तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। मैं आप मन के दोस्त पवन कुमार सिन्हा। संगवारी हो, फिर से आज मोर एक नया व्लॉग में आप मन के हार्दिक अभिनंदन है, स्वागत है। संगवारी हो, मोर व्लॉग में बने रहो। और आज आप मन ला हम दिखाबो हमर छत्तीसगढ़ के बहुत सारा तीर्थ स्थल, पर्यटन स्थल, जैसे कि झलमला, गंगा मैया। और अभी वर्तमान में हमन जिहाँ उपस्थित हवन संगवारी हो, एला कथे तांदुला डैम, तांदुला रिसोर्ट, बालोद, जिहाँ के नज़ारा आप मन ला देखे बर मिलही। तो बने रहो मोर व्लॉग में। ये देख सकत हो संगवारी हो, बहुत सुंदर नज़ारा है हमर ये तांदुला रिसोर्ट के अंदर में घुसे हवो। देखो, बहुत ही बढ़िया नज़ारा आप मन देख सकत हो। यहाँ फैमिली ला भी आप मन लेके आ सकत हो संगवारी हो। निसंदेह बहुत सुंदर रिसोर्ट हावे, बहुत बढ़िया नज़ारा है, बहुत सुंदर प्रकृति के नज़ारा देख सकत हो। आवो, आप मन ला धीरे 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 मैं बांध के ओर लेके जात हूँ संगवारी हो। बहरहाल अभी आप मन ये गार्डन के व्यू देख सकत हावो। अउ वो तरफ आप मन देखू संगवारी हो, तांदुला डैम, तांदुला बांध के आप मन नज़ारा के आनंद ले पाहू। तो चलो मैं धीरे धीरे चलथों वो बांध के डहर। आवो, आप मन बने रहो हमर व्लॉग में। संगवारी हो, ये रिसोर्ट में आप मन आहू ना, तो आप मन ला हर चीज़ के व्यवस्था सुविधा उपलब्ध होही संगवारी हो। जैसे कि आप मन पुरुष प्रसाधन भी देख सकत हो, महिला प्रसाधन के भी व्यवस्था ये रिसोर्ट में हावे संगवारी हो। बहुत सुंदर व्यवस्था है हमर ये तांदुला डैम, तांदुला रिसोर्ट में। तो संगवारी हो, आप मन देखो यहाँ के बहुत सुंदर नज़ारा। ये देख सकत हो, का लिखाए हावे, आयु किंगडम बाई एम्पेरियम रिसोर्ट, ऐसे कुछ लिखाए हावे। ये हरे टिकट काउंटर संगवारी हो, लेकिन अभी बहरहाल टिकट के जो काउंटर है संगवारी हो, वो बंद हो चुके हावे। अभी आप मन यहाँ आके घूमहू न संगवारी हो, तो आप मन ला टिकट नहीं लगे, ऐसे कहना है प्रबंधक के। यहाँ आप फ्री ऑफ कॉस्ट रिसोर्ट घूम सकत हो और डैम में भी जाके आप मन डैम के नज़ारा देख सकत हो संगवारी हो। देख सकत हो टिकट काउंटर में का का लिखाए हवे। आप मन ल डोंगा के ही शुल्क देल पड़ही संगवारी हो, बोट के ही शुल्क देल पड़ही। देख सकत हो पार्टी बोट 200 पर पर्सन, एक्वा साइकिल 100 रुपये, बनाना राइड 1800, बम्पर राइड 1200, कायक राइड 200, स्पीड बोट 250, बोट राइड 200, बोट हाउस अभी आने वाला है करके लिखा है। टिकट लेने के बाद टिकट वापस नहीं होगा। सही बात है संगवारी हो, लेकिन अभी आप मन देख सकत हो, ओ तरफ आप मन जाहू तब आप मन ला टिकट लगही, ए तरफ आप मन जितना भी घूम सकत हो संगवारी हो, सब फ्री ऑफ कॉस्ट रही। तो बिल्कुल आप मन भी ये तांदुला डैम, तांदुला रिसोर्ट में आके यहाँ के व्यू देख सकत हो संगवारी हो। बालोद जिला में गंगा मैया से लगे हुए जस्ट 3 किलोमीटर आगे आप मन तांदुला डैम, तांदुला बांध, तांदुला रिसोर्ट में आके यहाँ के व्यू के आनंद ले सकत हो संगवारी हो। देख सकत हो बहुत सुंदर नज़ारा हवे संगवारी हो। ये तरफ भी आप मन देख सकत हो बहुत सुंदर व्यू। तो चलो फाइनली आप मन ला मैं ले चलथों सीधा सीधा हमर बांध की ओर। ये देख सकत हो संगवारी हो बहुत सुंदर तांदुला डैम के व्यू। पास से दिखाए के कोशिश करत हूँ आप मन ला, देख सकत हो बहुत सुंदर नज़ारा है संगवारी हो। संगवारी हो, तांदुला डैम कौन कौन घूम चुके हो, वोला कमेंट में आप मन ज़रूर बताए के प्रयास करहू संगवारी हो, काबर कि हम जानना चाहबो कि आप मन जेन मन वीडियो ला देखत हवो, तेमे से कौन भाई कौन बहिनी मन ये तांदुला डैम में आ चुके हावे और तांदुला रिसोर्ट के व्यू देखे हावे, बिल्कुल आप मन कमेंट में ज़रूर बताहू। और ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू संगवारी हो, ताकि आने वाले और संगे संग सब्सक्राइब घलोक कर दू संगवारी हो, ताकि आने वाला हर वीडियो आप मन ला तुरंत मिल सके। तो आप मन बने रहो, आप मन ला पास से मैं दिखाथों ये बांध और डैम के नज़ारा। और जस्ट बांध के ऊपर संगवारी हो आप मन देख सकत हो रिसोर्ट, बहुत बढ़िया व्यू, बहुत सुंदर नज़ारा है संगवारी हो। देख सकत हो आप मन। आवो आप मन ला सीधा बोट के पास लेके चलथन। चलो मैं आप आवत हावो बोट के पास। बहुत जबरदस्त बोट देख सकत हो पास से संगवारी हो। एमे बहुत सारा आदमी बैठथे और पूरा डैम ला घुमाथे हमर ये भाई मन। देख सकत हो ड्रीम लाइनर लिखाए हवे। चालू हे त नहीं यार बोट ह? ये वाला भी बंद है, वो वाला चालू है। ये बंद है, एमे कै झन बैठथे? एमे 36 जन है। 36 झन? हाँ। अच्छा, ठीक ठीक। और रेट का है भाई एकर? एकर एक जने के 200 रुपये। एक जन के 200 ना? ठीक ठीक। के झन बैठ जाथे? 36 झन ना? 36। देख सकत हो संगवारी हो, 36 झन बैठथे कहात हमर भाई ह। खुश हो गए वीडियो बनाथे कहिके। चलो ठीक है, 36 झन बैठथे एमे। और ये तो अभी फिलहाल बंद है कहाथे, अभी चालू है, ओला आप मन देख सकत हो। वो सब बोट मन चालू है। वो मन का का बोट है भाई, कैसन बोट है? मन स्पीड बोट है, नॉर्मल बोट है। स्पीड बोट कते ल कथे? स्पीड बोट ये ओपन ओपन बोट है सामने। ए कते ए मन ह? हाँ, छोटे वाले। ए मन, हाँ, एकर मन के का किराया है? एकर 250 रुपये एक जने के। एक जन के 250। हाँ। और बड़े मन के? बड़े मन के 200 रुपये। बड़े मन के 200 है नी? हाँ। और कतिहाँ तक ला घुमा के लाही? अंदर अपन बाउंड्री बना के रखे, मार्किंग। पूरा वहाँ दिहाँ से? हाँ, ऐसा घुमा के लाही एक राउंड। अच्छा अच्छा, सस्ता अच्छे यार। तो संगवारी मन से निवेदन है, आप मन बिल्कुल ये तांदुला डैम, तांदुला रिसोर्ट में आ सकत हो। बहुत सुंदर यहाँ के दृश्य हवे संगवारी हो। तो देखव, अउ संगवारी मन से पुनः मैं निवेदन करूँ, कौन कौन ये तांदुला डैम में आके यहाँ के व्यू देखे हवो, बिल्कुल कमेंट में मोला ज़रूर बताओ संगवारी हो। अउ आज मैं हा आए हव मोर गाड़ी के बुकिंग में, अउ लाए हव हमर भैया मन ला, ये बहनी मन ला, जे मन हा ये कर खड़े होके डैम के आनंद लेथे, पानी में मस्ती करत हे। देख सकत हो इकर मन के मस्ती के वो हसीन लम्हा। फोटो वोटो चलत हे संगवारी हो, हमर संगवारी मन के देख सकत हो। तो चलो मिलथन नेक्स्ट मंदिर के आप मन ला दर्शन कराबो। धन्यवाद। तो संगवारी हो, हमन वहाँ से निकले के बाद अब आगे हावन सिया देवी वाले रोड में। देख सकत हो संगवारी हो, बहुत बढ़िया नज़ारा देखत हावो आप मन। ये जो जहाँ पे हमर गाड़ी खड़े संगवारी हो, सब मोर व्लॉग में आवत हो ना। से आथे बालोद, बालोद से ये सिया देवी वाले रोड है संगवारी हो, जहाँ हमन आधा बीच में गाड़ी ला खड़े करके फोटो सेशन हमर संगवारी मन करत हावे। देख सकत हो बहुत बढ़िया तो व्लॉग में हमार लाता जी के व्यू। मैं तो लात हूँ तैला। बहुत सेल्फी लेवत हावे। कौन से गाँव में? डोंडी में है, डोंडी। डोंडी में नहीं है। आ गया फोटो? हाँ, हाँ। देख सकत हो संगवारी हो। हाय गाइस, अरे ले। सब्सक्राइब करो भैया के चैनल को। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच चुके हन सिया देवी मंदिर के पास। अब वो देख सकत हो संगवारी हो, सिया देवी मंदिर। मैं कुछ कारण के वजह से अंदर नहीं जा पावत हूँ, हो सकथे जाहूँ तो बिल्कुल मैं अंदर के व्यू ला आप मन ला दिखा पाहूँ, लेकिन अभी वर्तमान में तो नहीं जावत हूँ संगवारी हो, काबर कि मैं अभी गाड़ी के पास खड़े हूँ। वो खड़े है मोर गाड़ी, देख सकत हो पीछे लिखा है पवन वीडियो शूटिंग फोटोग्राफी के लोगो लगे हावे। तो मैं अभी हावों गाड़ी के, हो सकथे जाहूँ तो मैं आप मन ला अंदर के व्यू जरूर दिखाहूँ संगवारी हो। तो अभी आहन हमन ह सिया देवी मंदिर बालोद में हावे, बालोद में पड़थे, बालोद से 20 किलोमीटर आगे। संगवारी हो, कौन कौन ये मंदिर में आ चुके हावो, वोला भी कमेंट करके आप मन जरूर बताओ। वो देख सकत हो संगवारी हो मंदिर, ये हरे मंदिर। देखथो मैं ह जाए के प्रयास करत हूँ, अगर जा पाहूँ तो बिल्कुल आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ। तो बने रहो मोर व्लॉग। देख सकत हो संगवारी हो, सिया देवी के मंदिर के बाजू में झरना, ऊपर से झरना चलत हावे संगवारी हो, ऊपर के पानी नीचे आवत हावे। नीचे तरफ के व्यू भी आप मन देख सकत हो, बहुत सुंदर यहाँ के नज़ारा और बहुत ही सुंदर व्यू संगवारी हो, आप मन देख सकत हो। ऊपर तरफ मंदिर हावे, और ये तरफ हावे झरना। ये झरना में बहुत सुंदर पानी आवत हावे ऊपर डहर ले, देख सकत हो संगवारी हो वीडियो में आप मन। बहुत ही सुंदर ये सिया देवी मंदिर के नज़ारा है संगवारी हो। और फाइनली आप मन देखत होहू ये मंदिर के दृश्य ला। जी हाँ, बहुत सुंदर पानी के कलकल धारा बहत हावे। ये संगवारी हो, देख सकत हो। तो बने रहो मोर व्लॉग में, आप मन ला देखे बर मिलही। एकर बाद हो सकथे अंदर जाहूँ तो मंदिर के दर्शन करा दूँ आप मन ला। अगर नहीं जा पाहूँ संगवारी हो तो एकर बाद में सीधा आप मन ला दिखाहूँ ओना कोना मंदिर चार आमा कांकेर के दर्शन। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हावन ओना कोना मंदिर पर्यटन स्थल, जे हावे चारामा से लगे हुए 10 किलोमीटर आगे, जहाँ के व्यू ला आप मन देख सकत हो संगवारी हो, देख सकत हो पार्किंग के व्यू। जी हाँ, बहुत सारा गाड़ी खड़े हावे और बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो आज संडे के वजह से, काबर कि सब संगवारी मन आज संडे के खातिर, संडे होए के कारण यहाँ उपस्थिति होए हावे। अब देख सकत हो पीछे तरफ अपन मंदिर के व्यू, बहुत सुंदर नज़ारा है प्राकृतिक के। और बहुत ज़्यादा ही भीड़ है संगवारी हो। आवो, अब आगे तरफ देखू आप मन तो वो दुकान जो हावे, वहाँ भी बोट की सुविधा हावे, ओमे भी जाके आप मन आनंद ले सकत हो। निसंदेह बहुत सुंदर नज़ारा हावे संगवारी हो। आप मन भी बिल्कुल यहाँ आ सकत हो। हमर राजनांदगांव से ज़्यादा दूरी में नहीं है संगवारी हो। ये जो जगह आप मन देख पावत हो, एला कथे ओना कोना मंदिर। ये पड़ही आप ला चारामा से, मरकाटोला से 7 किलोमीटर आगे, और ये धमतरी रोड में पड़ही संगवारी हो। तो बिल्कुल आप मन भी यहाँ आ सकत हो पूरा फैमिली लेके। बहुत सुंदर नज़ारा देखे बर मिलही आप मन ला। यहाँ पे हर चीज़ की सुविधा हवे संगवारी हो, दुकान उकान के भी सुविधा मिलही आप मन ला। तो बिल्कुल आप मन भी आओ और यहाँ के व्यू बिल्कुल देखो संगवारी हो और एंजॉय करो। अब आ गए हन संगवारी हो हमन धमतरी के आदिशक्ति माँ अंगार मोती मंदिर। देख सकत हो यहाँ भी आज इतवार के दिन, रविवार के दिन बहुत ज़्यादा भीड़ लगे हावे संगवारी हो, बहुत ही ज़्यादा भीड़ हावे। और देख सकत हो गंगरेल में विराजे हमर माता अंगार मोती, जेकर दर्शन बर हमर दर्शनार्थी मन के भारी भीड़ उमड़े हावे। और ये हरे संगवारी हो आदिशक्ति माँ अंगार मोती माता के मंदिर के प्रवेश द्वार, जहाँ से अंदर घुसथे। ये हरे गाड़ी स्टैंड, देख सकत हो बहुत सुंदर मार्केट, यहाँ सब लगे हावे संगवारी हो, जिहाँ आप मन आके खरीदी कर सकत हो। बहुत ही बढ़िया नज़ारा हावे संगवारी हो, तो आप मन देखो यहाँ पे। अब आ गए हन संगवारी हो हमन धमतरी शहर के अंदर, धनहा धमतरी आप मन देख सकत हो। और आप मन सीधा सीधा देख सकत हो संगवारी हो बिलई माता मंदिर। तो आवो, आनंद लेवो यहाँ के व्यू के, यहाँ के दृश्य के। आप मन देखो, बिलई माता मंदिर धमतरी। अब बिलई माता के दर्शन करे के बाद संगवारी हो, एक अद्भुत नज़ारा देखे बर मिलिस हावे मोला। आप मन देख सकत हो, जो कार ड्राइव करत हे हमर दीदी, पहली बार आप मन देखत हो संगवारी हो, या तो कई संगवारी मन देख चुके घलोक होही, लेकिन एक जो दीदी हे वो मस्त कार ड्राइव करत जावत हावे, देख सकत हो। धमतरी से आए के बाद संगवारी हो, हमन आ गे हन डिनर करे बर साई मिथिला ढाबा, भानपुरी, राजनांदगांव। देख सकत हो यहाँ के नज़ारा। तो संगवारी हो, मोर चैनल में नवा नवा आए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देवो, अउ अपन मया दुलार जरूर देवो संगवारी हो। धन्यवाद।